प्रजापति हाईटेक डीजे मोबाइल नंबर 9511487397 कुतुबगंज बाजार। के मेरे डोलाता कमर में देख के तो हर ब्यूटी हमार ट्रेन हो जाता है के मेरे डोलाता कमर में देख के तो हर ब्यूटी हमार ट्रेन हो जाता है कहीं कितना सैया कैले मोर सजैया धून दहले देहराते जैसे राजैया छील देला दहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम धस जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। प्रजापति हाईटेक डीजे मोबाइल नंबर 9511487397 कुतुबगंज बाजार। घुंघुटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल हो गनी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल बुझला जब धैले कवारी मोर बढ़ल बेकरारी लसर फसर करे लगल देह साया साड़ी गरम रहे खाके मुर्ग मुसल्लम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम धस जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। एक बार भइल न भोरेले कई बार गइल नीबुआ के साइज हमर बढ़ी के अनार भइल लगता बलमुआ महिर बट खेल के ए तो मरी जाई बुमुआ आई रेल के का करी मरले बाये संछका समर आलो का धक्का हौवे मरद हमर ओही में के पका काम नहीं करे कोनो मलहम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम छील देला दहिया मुसल्लम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। प्रजापति हाईटेक डीजे मोबाइल नंबर 951148